सुखलवारी सजन तू कारे वञी रहियो आहीं? माथेले साहब दरबार। माथेलू साहब? यार माथेलू साहब त काफ़ी दूर आहे। तव्हां 5 मिंट ते वियो ऐं गाड़ी कराए थो वञा। न भाउ, गाॾी जी का बि ज़रूरत न आहे। मूंखे उन ई मालिक सां प्रेम आहे। मूं हाणे इहो ई दिलि में हिकिड़ो आस रखी छॾी आहे त मूंखे माथेली साहब जो दर्शन करणो आहे, उन ई राम सां मिलणो आहे जेको उन दरबार में वेठो आहे। तव्हांजी का बि ज़रूरत न आहे, तव्हां हलो, मां पाण हितां हले वेंदुसि। मालिक हिमत ॾींदो ऐं हले वेंदो। सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के दयाज सागर धर्म के रक्षक रायपुर वारे राम के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के दयाज सागर धर्म के रक्षक रायपुर वारे राम के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के दुनिया जी हर कुंड कड़छ में धर्म जो प्रचार कयो। धर्म छाहे धर्म ते हलण जो अज्ञान निखे ज्ञान ॾिनो। दुनिया जी हर कुंड कड़छ में धर्म जो प्रचार कयो। धर्म छाहे धर्म ते हलण जो अज्ञान निखे ज्ञान ॾिनो। धर्म जो झंडो सदा झुलायो रोशन कयो जहान के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के दयाज सागर धर्म के रक्षक रायपुर वारे राम के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम। सतगुरु साईं गोबिंद राम के
हिंद जूं दिलियूं मिलाए वॾो कयो उपकारो अथव पंहिंजे दर ते जथा घुराए तीर्थ कराया महान अथव पाक हिंद जूं दिलियूं मिलाए वॾो कयो उपकारो अथव पंहिंजे दर ते जथा घुराए तीर्थ कराया महान अथव कोटि कोटि प्रणाम कयां मां लिखी अवां जे नाम खे दंडवत कयां प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम खे दया जे सागर धर्म जे रक्षक रायपुर वारे राम खे दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम के मंदिर अदाए मेला लगाए गरीबन जा सदा कार्य कयव भगत गवैया महिमा गायन दीवाने की गुलाम कयव मंदिर अदाए मेला लगाए गरीबन जा सदा कार्य कयव भगत गवैया महिमा गायन दीवाने के गुलाम कयव की न भुलाए सगंदी दुनिया शेवा तुंहिंजी निष्काम खे दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम के दया जे सागर धर्म जे रक्षक रायपुर वारे राम के दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद राम के दंडवत क्या प्रणाम सतगुरु साईं गोबिंद